नाभ्या आसीदन्तरिक्षेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरा नामानि कृत्वा विवरन्त्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमा सचन्दे यत्र पूर्वे साध्याः सन्ति देव ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् सुदर्शन महाज्वाला कोटिसूर्य समप्रभा अज्ञानान्दश्च मे देव विष्णोर्मार्गं प्रदर्शय। పంచామృతాల ముందు ఆవు పాలు ఆవు పెరుగు ఆవు నెయ్యి తేనె పంచదార ఆవు పాలు ఆవు పెరుగు सौदस्यनुज्जिहानादिसिद्धसिद्धस्मृत्य सावित्रमर्चिः बाह्या बाह्यान्धकारशृदालङ्कार भूम्ना स्मदाम्ना लोकर्जो दूरगर्जद्युपदरिपूवतु कण्ठवैकल्यकल्या ज्वाला जाज्वल्यमाना विकृतुपदां दीक्षया दीक्षितानि यस्य स्मरणमात्रेण विद्रवन्ति सुरालय सहस्रार्णमस्तुभ्यं विष्णुपाणितलाश्रय शृणुस्वेह द्विजश्रेष्ठा पवित्रचरिपुरव्याहिं महात्युति सोमसूर्याग्निनयन गोपाद विशुद्धात्मा पादोपरपुरञ्जयः सकलायुधसम्पूर्णा निखिलाङ्गं सुदर्शन एकं कवचं दिव्यं परमानन्ददायिनं सदा शुद्धसिद्धिर्विपुराकरस्ताभवति ध्रुवम् ऊष्मा अनेन मन्त्रिता ललाटे च प्रभावेन सर्वान् कामान् नवाप्नुयात्। जगदवस्थान कारण निखिल दुष्कर्म दर्शन निगम सद्धर्म दर्शन जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन शुभ जगद्रूप मंडल सुरजनद्रास खंडन शतमक ब्रह्म वंदिता शतपद ब्रह्म नंदिता प्रैल विध्वस्त भक्षिता पतदहि पुण्य लक्षिता